बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि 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 संघं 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 शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि बुद्धं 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 शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि भीमं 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 शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि बुद्धं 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 शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि तथागत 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 शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि बुद्धं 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 शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि भगवन्त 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 शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि
बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि अरहन्त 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 शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि बुद्धं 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 शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि शाक्यमुनीवर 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 गच्छामि धम्मं शरणं गच्छामि बुद्धं शरणं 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 गच्छामि धम्मं शरणं गच्छामि संघं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि संघं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि भीमं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि भीमं शरणं गच्छामि गच्छामि धम्मं शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि बोधिसत्व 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 शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि बुद्धं
बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि भगवन्त शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि बुद्धं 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 शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि अरहन्त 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 शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि बुद्धं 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 शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि शाक्यमुनिवर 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 गच्छामि धम्मं शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि बुद्धं शरणं बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि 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 मानवजीवन करणामि धम्मं शरणं गच्छामि मानवजीवन करणामि धम्मं शरणं गच्छामि मानवजीवन करणामि धम्मं शरणं गच्छामि मानवजीवन करणामि
बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि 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 मिळेल पंचशील त्या धामी धम्मं शरणं गच्छामि पंचशील त्यागामि धम्मं शरणं गच्छामि मिळेल पंचशील त्या धामी धम्मं शरणं गच्छामि पंचशील त्यागामि धम्मं शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि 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 धम्मं शरणं गच्छामि येईल त्रिशरण हे कामी धम्मं शरणं गच्छामि शरण हे कामि धम्मं शरणं गच्छामि येईल त्रिशरण हे कामी धम्मं शरणं गच्छामि शरण हे कामि धम्मं शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि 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 धम्मं शरणं गच्छामि बुद्धच विश्वाचा नामी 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 धम्मं शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि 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 धम्मं शरणं गच्छामि झाकल पिवळ्या शालिने मी धम्मं शरणं गच्छामि झाकल पिवळ्या शालिनी धम्मं शरणं गच्छामि झाकल पिवळ्या शालिने मी धम्मं शरणं गच्छामि झाकल पिवळ्या शालिनी धम्मं शरणं गच्छामि बुद्धं
बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि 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 मायावती शरण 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 गच्छामि धम्मं शरणं गच्छामि बुद्धं शरणं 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 गच्छामि धम्मं शरणं गच्छामि शरणं गच्छामि लीलत्रिशरणहेतामि धम्मं शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि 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 धम्मं शरणं गच्छामि मिळूनी बोलू आम्ही तुम्ही बुद्धं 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 शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं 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 शरणं गच्छामि मिळूनी बोलू आम्ही तुम्ही बुद्धं शरणं गच्छामि मिळूनी बोलू
मिळूनी बोलू आम्ही तुम्ही बुद्धं शरणं गच्छामि मिळूनी बोलू आम्ही तुम्ही बुद्धं शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं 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 बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि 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 संघं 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 शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि बुद्धं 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 शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि धीमं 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 शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि बुद्धं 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 शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि तथागत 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 शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं